आजा गोरी मजा उड़ा ले। कइसे कली वो मोर कइसे कली, बोली तोरी लगे जइसे गुड़ के डली। कइसे कली वो मोर कइसे कली, बोली तोरी लगे जइसे गुड़ के डली। आग लगा ले, आग लगा ले, जिंदगी के आजा गोरी मजा उड़ा ले। नैन मिला ले, नैन मिला ले, जिंदगी के आजा गोरी मजा उड़ा ले। अरे जिंदगी के आजा गोरी मजा उड़ा ले। अरे जिंदगी के आजा गोरी मजा उड़ा ले। ए जीजा, दीदी फोन लगाए रहिसे। काबर? जल्दी आओ कहिके। जल्दी आओ कहिके? हाँ। पर मोला तो अभी तक फोन ही नहीं लगाए रहिस। सही में? हाँ। मोला तो लगाए रहिसे। अब मोला नहीं पता तोला लगाए रहिस कि नहीं तो। जल्दी चल। जाबो? हाँ। नहीं तो? गारी दिही। हमेशा गारी खात आथों, आज और नहीं सही। सही में? चले? चल जल्दी। चल। अरे जिंदगी के आजा गोरी मजा उड़ा ले। अरे जिंदगी के आजा गोरी मजा उड़ा ले। आहा जिंदगी के आजा गोरी मजा उड़ा ले। हमेशा खइपा बंद रथे। दीदी, ए दीदी, ना दीदी। बने दीदी? बने बने, तैं बहिनी। अउ तैं कइसे अब्बड़ बेर में आ हस या? अब्बड़ में? त बस लेट हो गे रिहिस ना। सही, रोज तुंहर बस लेट होथे दाई। ए दीदी। का होगे? जीजा मोर बर काय लिस जानथव? काय लिस या? कपड़ा। कपड़ा लिस हे? हाँ। ए भगवान, अउ काय लिस या? सैंडल लिस हे। सैंडल लिस हे? हाँ। दाई, मोर बर तो एक ठन बिछिया नइ ले, एकर बर सरी शॉपिंग करके आए हे। अउ काय लिस हे नोनी? अउ? हाँ। अउ गुपचुप खवाइस हे। गुपचुप घलो खवाइस हे? हाँ। ए भगवान, सरी शॉपिंग करे हो लागथे आज। ता। अउ कहाँ हे तोर भैया हा? जीजा। काय रे चढ़चढ़ी? आई, पाँव परत हों स्वामी। रात में तोला पूछथों। काय? अतका बेर ले तैं काय करत रहिस ओ तनी? मैं? हाँ? मैं कुछ नहीं, तोर बहिनी ल पूछ का कर दिस तेला। वो तो बता डरिस मोला हे। का होतिस? रात में तोला पूछथों, तैं पिंकी ला कॉलेज ले लाने जाय रथस, हाँ? धन घूमे जाय रथो तुमन, हाँ? मैं? हाँ? मैं तो कॉलेज गे रहेंव, बट वो घूमे गे रिहिस हे। वो घूमे गे रिहिस का? सरी ओकर बर काय काय बिसाए हे कहाथे? मोर बर एक ठन बिछिया तक ल नी लेके दे हस आज तो। काय लेके नी दे हों? बिछिया गोड़ में पहिने के, अंगरी में। दे रहे हों, तेला तो गहना धर दे रहे रे। तोर मारे बाँचत हे, तिही तो गे रहेस बेटी बा। अच्छा, मोर मारे? त कइसे? अतना सब चीज ले पहिना दे घुट घुट ले, अउ का चाहिए तोला? बड़ भारी, वो तो हमर दाई ददा घर हेबे, तेकर सेती पहिने हन। तुंहर घर तो एक ठन कहीं चीज नहीं। ओकर दाई ला देखबे झगड़ा करथे रात दिन, ओकर टूरी ल देखबे त रात दिन। पूरा साला झगड़ा ही खा। कोन झगड़ा करथे? पूरा झगड़ा ही। काय झगड़ा करथन? काय झगड़ा करथन? काय झगड़ा करथन? काय तोर मतलब काय? मतलब, मतलब? ए, ते मोला रात दिन झगड़ा करत हस। ए टूरी ओ दमांद ला रात दिन झगड़ा करत हे। मतलब, ओकर मतलब? चुप रह। हमन झगरहिन ना, हमन झगड़ा, झगड़ा, झगड़ा करथो तो। झगरहिन खानदान के हो। हाँ, हमन तो झगरहिन खानदान के। तुमन तो बने भैंसा खानदान के। ए! टूरा ला देखबे तो या, टूरा ला देखबे तो या, ओकर ददा ला देखबे तो या। गोला ढीला हे। ए, ए। काय? छोड़ ना, रात दिन झगड़ा। हाँ, दमांद आगे। बोलो, कहना, कहना, कहना। हाँ, कहाँ गिस दमांद बाबू? दमांद बाबू। इधर ही आसो। काय बा? ये दई काला बताबे गा गौकिन, या बा, कल के बात हे गौकिन, हैं? त का होगे बताबे? वाह, काय होगे बताबे? तोर सियान हा बक तबक हो जाथे का, कपड़ा लत्ता। भारी जोर से बहिर होथे का? रहा तो हम अरे, ते का? होशियारी चंद हो जाथे तुम्हारी। अबक तबक हो जाथे का, बने नहीं लागत हे, तुमन तुरंत बलाए गौकिन गा। ये कतका बजे के बात हे? ये हा तो मंझनिया के बात हे। अच्छा, हाँ। मोला अभी फोन कर रहिस हे, हाँ। मेडिकल ले आ गे हे। ई। बने हवे वो अभी। एको चई कांटा टूरा। टूरा! ते बिल्कुल कहे नहीं जानस। कइसे का बता? मैं कहा तो फरक नहीं खाए देखबे। तोला तो देखते। हाँ, देखत रहा। हाँ, ले चल का। ये दे जी, मैं अउ तोर माँ करके तीरथ जात हन। त ते कोन ला तीरथ जा? ए! तीरथ, ते कोन ला तीरथ छू? तीरथ बरत रे, वहाँ मंदिर देवालय। ये कैसे तीरथ बरत कथव? वाह। चारों धाम करे जाबो। हाँ, जगन्नाथपुरी। हाँ, हमन पुरी जात हन, पुरी। हाँ। तो घर में अब नोनी चल दिही पढ़े बा, है नी? हमन चल देबो ओती त घर ह खाली हो जाही, हाँ। है नी? हाँ। तब मैं कहत रहेंव, हमर मन के तीरथ ले आत ले, हाँ, तुमन ह रहे रहतेव का, ऐसे कि? हाँ हो। वो तो बहुत अच्छी बात है। हाँ। तुमन चल दो, या। घर द्वार ला मैं संभाल लूँ। पूरा साफ हो जाही, ओकर बाद ते में साफ। कुछ नहीं बाँचने वाला है। ओकर बिहान दिन नाचा सोच बायका। ये तहन तो, आ तहन बता तो ये दे, हमर लड़की टूरी ये नहीं हो। देख, खाली पीछू तो इनको ना देखा था। एती देख, आगू तो नहीं। देखो ना दाई, ये दे, वो हमन सही ला सही कहथन, गलत ला गलत बोलथन दाई। हमन जिंदगी में हमन सच नहीं बोलन तो झूठ काला बोलबो? हाँ, हाँ। उसने नहीं होय। तोर ससुर ला भेज देबे वो, हमन चारों धाम जात हन, तीनों झन जाबो, हमन दुए के दुआ नहीं जान। संग में ले जाबो कहत हन। ये हाँ, तो ये बात ला नहीं बोलते वो। हाँ, हो। मैं तो उसने में कालिच्चे जाके बाबू ल भेज दूँ मैं। हाँ, हाँ, हाँ। वो धान काय हावे, वो दे, जाओ, भीतर जाओ। ये वो, काय? कालिच्चे भेज देबो कहत हे। वो तो भैरा हे। वो तो कहीं नहीं सुने। हाँ। नहीं आय। नहीं आय। वो गाड़ी मोटर तो पों, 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 पों करे ले एक्सीडेंट हो जाही। ते तब उसने सोचा था। नहीं सुना, नहीं, वो डर के मारे नहीं आय। नहीं आय। तहान ते अउ मैं, वो छोटे नोनी ला हॉस्टल भेज देबो। भेज देबो दाई। हाँ, हाँ, वो तो जाही। हाँ। अउ मैं बरा ला रांधहूँ। मैं तोर बर रोज ना, ओ, गुलगुला भजिया आन दूँ। हाँ। तहान मैं आधा तोला खवाहूँ। आधा मैं तोला खवाहूँ। मैं तोर में तेल लगा दूँ। तहां ते मोर गोड़ ला लगड़ देबे। रे! गोड़ ला लगड़ देबे करत हे। काय कहा, कैसे हो गे? माँ, ओ, या। पैसा लागी हूँ। इदे आहे पैसा। बने बने हूँ। मैं हम बढ़िया हो गए। ये दाई। कैसे? दाई बने दे हे धरा थे। हाँ, एको ता कैसे, जैसे बाप के वैसे लइका। ये तो नहीं, उसने नहीं हो, बेखी का कन दिख जा। यो। खुश रहो, मस्त रहो। बने बने का? मैं बने हूँ बेटी, हाँ। ते बने पढ़त हस ना? हाँ। रानो। काय गा? बेटा, तोर ऊपर मोर भारी आशा विश्वास हे, समझे? हमेशा हर जगह गोठियात रथों। हाँ। मोर छोटे बेटी एकदम मस्त पढ़त हे, एक दिन पढ़ लिख के डॉक्टरिन बनही कहिके। हाँ बाबूजी। है ना? हाँ गा। शाबाश बेटा, वइसने बढ़िया पढ़ाई कर, हाँ। है ना? जो भी खर्चा बट्टा मैं करहूँ ना बेटा, सही में। ठीक है? त काय पैसा लागी कहत रही है? फीस बाबू। फीस बा? हाँ। ये तई, अभी तो पैसा कौड़ी नहीं है, धान पान ह नी लुआ है बेटी। 10,000 लागी। यो बाबा। ए, मन बोरिस रे मोला। ते जा, मैं देखत हूँ। कहाँ दमांद बाबू मन, आओ तो, आओ तो, आओ तो, आओ तो, आओ तो। इधर, ये हाथ मार के कौन सा निकल जा, बुला रहा था। तोर मारे बासी तब ना। ये तनी के गाँव के चिल्ला तो। तुम्हारे ध्यान किधर है? तुम्हारे सास ससुर इधर है। हाँ, काय वो? ये दे मैं कहत रहे हूँ, तुम तो ऐसे भी घर जाते छो नी। हाँ। तो मैं कहत रहे हूँ, और वो तो वो नोनी घलो जाही, छोटे नोनी है। हाँ। तो ओला उधार हॉस्टल में छोड़ देते हो। हाँ। ऐसे भी 20,000 ला तो तुहर नी दिहान उधारी लागत है। 20,000? ते कहले 10,000 अउ दे दे रहू का। रात दिन के तुहर साग सब्जी लेवई में मोर सरी पैसा सिरा गे मम्मी, तो ओतका बड़ मंगलसूत्र पहिने हस, एक तना बेच के दे देते तो कहा देते। एला बेच दूं ता तो ससुर कैसे करही? अउ बिसा दी एक ठन नावा। वो बिसाए वाला नहीं चले, बेचइस मतलब वो गंवा जाही। बिसा दी नावा, अच्छा, दे दे रहू, एनो नहीं। हाँ। ओ फीस ला पटा दे रहू, धान बेचते सार पेमेंट मैं तुमन ला दे दूं। ले, दे दूंगा एकदम उहिच लगत। ए मम्मी, हाँ। भूख लागत हे, ओ चल ना। आई, हाँ, चलो तुमन खाना खाओ। चल। तेहा खेत धान जाबे, हाँ, हाँ। नोनी हा घूमही, हाँ। मैं हा घर के बुता कर। हाँ। चलो। चलो, आओ। चलो। कैसे रे ये? काय? ये तोर दई ददा मन मोला खाली खेतेच बर देखथे का रे? खेतेच बर देखथे का रे करत घूमे के बेर तो नहीं सकत, खेतेच बर देखथे का रे। कहाँ गे रहे तुम घूमे बर? हैं? कहाँ गे रहे? पिंकी सन ओतका बेर ले घूमे बर गे रहे, ततका बेर तो नहीं सोचे, मोला खेत डहन जाना हे, एती जाना हे कि। अरे हे भगवान। काय? तोर सिवा मोर जिंदगी में है ही कौन? अभी बरबस यही तो सब चीज है। प्यार पर पलावत हे दाई, देखो, देखो। अरे ये पगली। काय? जब से तैं आय हस ना, हाँ? तब से ये जिंदगी में बहार आ गे। सही मा? कुछ जानत नहीं रहे हो। आज सीख पढ़ के अपन जिंदगी ऐसे जियत हों कि दुनिया वाला देखते ही रह जाथे। हाँ। तभी तो कहिथों, का जानथस? काय कहिथस गा? बताओ। बता ना। ए किरण। काय? अबे अबे रानी अमरैया मा वो, मया के बंधना बांध के। आहूं, आहूं राजा अमरैया मा गा, मया के बंधना बांध के। हाँ, अबे अबे रानी अमरैया मा वो, मया के बंधना बांध के। आहूं, आहूं राजा अमरैया मा गा, मया के बंधना बांध के। नैन मिला लेबो, होठ लड़ा लेबो, नैन मिला लेबो, होठ लड़ा लेबो, देखन दे चेहरा उघार के। आहूं, आहूं राजा अमरैया मा गा, मया के बंधना बांध के। आहूं, आहूं राजा अमरैया मा गा, मया के बंधना बांध के। मीठा लागे सखी तोरे बोली, आके ते मोला सुना दे जोगी। मीठा लागे सखी तोरे बोली, आके ते मोला सुना दे जोगी। देखो सखी नैन के सपो, तिही मोर चंदा कर देना अंजोर। देखो सखी नैन के सपो, तिही मोर चंदा कर देना अंजोर। आहूं, आहूं राजा अमरैया मा गा, मया के बंधना बांध के। आहूं, आहूं राजा अमरैया मा गा, मया के बंधना बांध के। नैन मिला लेबो, होठ लड़ा लेबो, नैन मिला लेबो, होठ लड़ा लेबो, देखन दे चेहरा उघार के। आहूं, आहूं राजा अमरैया मा गा, मया के बंधना बांध के। मया के बंधना बांध के, मया के बंधना बांध के, मया के बंधना बांध के। ए जी। का होगे? अतका बेर होगे, ओतका तो ले नानत हस, हैं? मोला कतना जोर से भूख लागत हे, तेला मैं जानहूं। अबे ओए! काय? भूखर्री खानदान के। देखत नहीं हस, कहीं खाए पिए नहीं दे, सुखा जात हूं एकदम अउ। ले जलेबी, ले ले जलेबी। सुंदर, मैं जलेबीच खाहूं, अब मैं नहीं जानंव। जलेबी वाला आए हे, ले ले ना बाबू, जलेबी वाला आए हे, ले ले ना बाबू, जलेबी वाला आए हे, ले ले ना बाबू, जलेबी वाला आए हे, ले ले ना बाबू। 20 रुपया पाव, नोनी बाबू खाओ, 20 रुपया पाव, नोनी बाबू खाओ, नहीं खाओ ते बनिए लेके तो जाओ। जलेबी वाला आए हे, ले ले ना बाबू, जलेबी वाला आए हे, ले ले ना बाबू। अरे ले ले, ले ले, ताजा ताजा गरम गरम स्पेशल वाला जलेबी। आपके शहर में, आपके गांव में, आपके मोहल्ले में पहले बार। अरे बाजार पारा तरफ ले आवत हों यार मैं, हाँ। अरे बाजार पारा तरफ ले आत हों, सुनील के दुकान में गे रहेंव, बहुत सारा जलेबी लिस हे। अउ अंतराम के ठेला मेर भी गे रहेंव, वहू बहुत सारा जलेबी लिस। अब ये कहाँ के जलेबी जानथव? ए इहाँ के जलेबी थोरे जी, ए महाराष्ट्र के जलेबी हे। एमे का डाले हों मैं, हाँ? अरे मैं तो शक्कर डलाए होही कथंव। अरे एमे शक्कर नहीं डलाय हे, एमे तो स्पेशल चाशनी डलाय हवय, वो भी काय वाला? घोरे वाला। अरे ले लो, ले लो, जल्दी ले लो। ए जी, ते सुनथस त नहीं सुनत कथों? काला? मोला जलेबी खाना हे, मतलब जलेबी खाना हे, ते लेबे कि नहीं तेला बता। तोर मुड़ी खा। मुड़ी ला कोई खाही? जलेबी खाओ। अरे जब भी देख जलेबी, समोसा, बरा, भजिया, रात दिन वो कोन जनो तीन टीपा तेल ह बचत नहीं हे। भइगे, भइगे, रहन दे, जाना मैं जानहूँ यहाँ। ते चुपचाप मोर बर जलेबी ले, मोला जलेबी खाना है, मतलब खाना है। समझे? नहीं लेवंव। नहीं लेस? नहीं लेवंव। नहीं लेस? नहीं लेवंव। चल घर में बता, बतात मैं तोला। वाह, ए। जरूरी लेना। तो कैसे, भूख लागत हे, मोला जलेबी खाहूँ भाई मैं यहाँ। पक्का? पक्का। चल घुच। चल जल्दी ले। ओए जलेबी वाला। अरे क्या है उस्ताद? एती आ। बोलिए सर, क्या लेना है? तोर जलेबी के पाव कितना है? पाव? मात्र 50 रुपया है मोर पाव। ये जलेबी के? हाँ यार। 50 रुपया? हाँ। चल बे। ए, ए काय के बने हे जानथस? काय के? जानबे, एकदम स्पेशल डाले। सुने। ओए। हाँ? वो कुछु के भी रहा है, हाँ। मैं ओती ले लूँ भैया जलेबी, त तोर मुंह टार चल। तो फिर नहीं खवाना? अरे कैसे आदमी है यार? अबे जलेबी देख पहले, लाल लाल वाला, ये देख, स्पेशल वाला। चख के देखेगा, ये इतना मीठा है, एक आदमी एक जलेबी खात खात थक जाथे। और कहूँ मैं दू ठो खा दूँ ता? हाँ, दू ठो खाए में? अरे नहीं सकस तैं। और खा दूँ ता? मतलब? अगर खा दूंगा तो? ते मोर से मतलब सब जलेबी ल खा देबे? सब चीज। ये सब ल खा देबे? नहीं खा सकस यार। खा दूँ ता? अरे नहीं सकस ना। खा दूँ ता? अरे ते खाई देबे ना, तो मैं फ्री में दे दूँ मोर सब जलेबी ला। सही में? कसम से। चल ठीक है। और सुन, अउ अगर नहीं खा सकबे ता? अच्छा, मोला कहिथस? हाँ? सोच ले। अगर मैं नहीं खा सकूं, हाँ? तब मैं डौकी ल दे दूं। हाँ? अरे यार, अजीब के आदमी है यार। ये कैसे आदमी, कोई भी आदमी अपन बीवी ल नहीं दे दे, ये तो अपन बाई ल देहूं कथे। अउ वैसे भी एकर बाई ह तो बहुत अच्छा है। अउ हमार घर के ह तो एकदम जलेबी बना बना में करिया हो गए, बने गोरी दिखत हे। कोई बात नहीं, एला जलेबी ठीक है। ओ बाबा। हाँ। अरे मोला तोर सौदा मंजूर है। पक्का? पक्का। चल ठीक है, आ जा। चल, ते खा के देख पहले। अरे ले, ए ले पकड़। अरे खा के देख पहली। ऐसे थोरे, सुनील देवांगन ह तो नहीं खा सकिस, थक गे। हाँ, जाने? मैं? हाँ। ये कहाँ के जलेबी हे? तेतवारी होटल के होही कहत होबे। अरे नहीं होय। अरे ते चीख के देख पहली। खा, खा बेटा, खा। फ्री के माल है, खा ले। अब पार नहीं सकस। अउ खाच नहीं सकत हे, हाँ। ए, या। साले शुगर उगर के डर नहीं कहेला रे। अरे शक्कर बीमारी हो जाही तोला। अरे, अरे, ये बाबा, ये। सही में खा दिही का यार ये ह? अब नहीं सके, हाँ। आओ, ओदे, ओदे। आज नहीं छोड़ों बेटा। या, अरे, हाँ। अबे, तोला इहाँ खाए पीने मिले रहिस कि नहीं? हाँ, और खाते, तभो नहीं सके। अरे, कितना बाचे? अरे, नहीं सकस यार, इतना सारा बाचे, बहुत सारा बाचे अभी। दे का बेटा। अबे। अपन खा दे। अरे वाह। इसको ले जाऊंगा, लेके मैं इसे जलेबी बनाऊंगा, बड़ा बनाऊंगा, भजिया बनाऊंगा। इसके साथ इतना इसे बनवाऊंगा। Oh my God! ते कहाँ जावत हस? टूरी गदर के घर जात हन कथस। ए, मोला टूरी उरी नहीं कबे भाई। त कहाँ जात हस? घर नहीं जाबो का? कैसे? काय बोल? अरे ओला छोड़ा, ते ह जा, तोर बोरिया बिस्तर धर ले। काबर? ते काय कहे रहे? काय कहे रहे हो? नहीं सकूं त मोर बाई ल देहूं कहे रहे नहीं? हाँ। त अब बोला देना जी। ते त नहीं सके खाए बर, यहाँ दे, यहू नहीं सकत हे। कैसे? का बोल रहे हो? का बोले रहे? नहीं सकूं तो? मोर बाई ल देहूं बोले रहे। दे देव ना उधर। ये दे तो दी से। हाँ? वैसने देबो कहे रहे। अरे मैं कहत रहेंव, ये तोर बाई ल दिही कहिके। चुप। लड़की गदर के खा रे। खा मोटाबे, खा। खाबो। हाँ? अइसने बोले रहे। अरे यार, बहुत धोखा देथस ते मोला, लेकिन पछताहू रे, पुकर्री धरही दूनों झन ला तुमन ला। मोर सराप हे, जा रे लड़की टूरी, पछताबे रे, सपना म देखबे ते ह मोला। अरे यार, मैं जब भी ओडिशा तरफ आथंव ना, ते तरफ के आदमी मन समझेच नहीं, अइसनेच करथे। अरे, ए तरफ नहीं बेचव यार, तेकर ले तो मोर छत्तीसगढ़ अच्छा रहे। ओ तरफ तो जइसने लेथे, वइसने दाम भी देथे। अरे चल, चलना चाही। हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, गोरे गोरे गालों ने। काले काले बालों ने, गोरे गोरे गालों ने, काले काले बालों ने, हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, गोरे गोरे गालों ने, काले काले बालों ने, गोरे गोरे गालों ने, काले काले बालों ने।